अस्सलामुअलैकुम ग्रानू कतुनको नेशनल एकेडमी ता बखैर राले देना मख की वीडियो के मंगा क्वेश्चन नंबर 9 और क्वेश्चन नंबर 10 साल के लिए नन मंगा द एक्सरसाइज 1.3 बाकी क्वेश्चन साल का क्वेश्चन नंबर 11 दे जमंग सरा कम्यूटेटिव ला विद रिस्पेक्ट टू एडिशन मख की जी द चैप्टर एग्जाम्पल के मंगा कम्यूटेटिव ला बाने यो एग्जाम्पल मंग कलेव कम्यूटेटिव ला संग कपारस करे जमंग सर दो मैट्रिक्स नी मैट्रिक्स ए मैट्रिक्स बी मंगा मैट्रिक्स ए अवल वलिको मैट्रिक्स बी रुस्तु वलिको रद्वाणो एडिशन वकु दा जमंग सर बराबरी के चरत मंग मैट्रिक्स बी मख की वलिको और मैट्रिक्स ए रुस्तु वलिको बिया द्वाणा एट को दा मंगा पागा प्रॉपर्टीज की बदे बानी एग्जाम्पल कलेव नो तासु दागे न मदद अगस्ते शे और दा क्वेश्चन पखपला ट्राई कवले शे हमदा शान जमंग सर क्वेश्चन नंबर 12 दे एसोसिएटिव ला विद रिस्पेक्ट टू एडिशन मंगला द्रे मैट्रिक्स न राखले शिविदी मैट्रिक्स ए मैट्रिक्स बी मैट्रिक्स सी और मंग तदा वही तासु वेरीफाई कई ए प्लस एंड टू बी प्लस सी इज इक्वल टू ए प्लस बी प्लस सी यानी कि मंगल अवल मैट्रिक्स ए मैट्रिक्स बी और मैट्रिक्स सी दा जमकू और देने जी कमान सर राशि ब्याव सर मैट्रिक्स ए जमकू दा बराबर हुई के चरत मंगा ए बी अवल जमकू रुस्तो सर सी जमकू नु मंगा आप प्रॉपर्टीज की एडिशन प्रॉपर्टीज की मंगा अरे बानी वो एग्जाम्पल कले दा आगे एग्जाम्पल में मदद सरा तासु दा क्वेश्चन नंबर 12 साल कवले शे कबियाम सासु कांसेप्ट क्लियर नवी नो मंगता प कमेंट के मेंशन कवले शे पदे बानी उमंगा बियाजान ला यो लेक्चर वाखलू उस राजू क्वेश्चन नंबर 13 था क्वेश्चन नंबर 13 के मंगता वही फाइंड एडिटिव इनवर्स ऑफ द फॉलोइंग मैट्रिसेस लांदे मैट्रिक्स न मंगला राखले शिविदी वे दे तासु एडिटिव इनवर्स मालूम की नु मंग दा वैल्यू चे कलम मंग दे मैट्रिक्स एडिटिव इनवर्स फाइंड को नु पदे मैट्रिक्स के जे दन सुमरा एलिमेंट्स दी दे तमाम एलिमेंट्स सो अलामत बा मंगा बदलो कदा अलामत जमंग सारा माइनस दे प्लस को बे और का अलामत जमंग सारा प्लस दे एलिमेंट नु आगे बच को आगे माइनस को उस मंग राजू मंग राखले शिविरी मैट्रिक्स ए जमंग सारा दे 3 4 6 2 पदे मैट्रिक्स की जमंग सरा दे ए च कम अलामत दे सर अलामत न दे लिखले शे दे मतलब दारे चरदे अलामत जमंग सरा प्लस दे लेवल पर दे अलामत चेंज खुदा जमंग सरा शी माइनस ए इज इक्वल टू दे चमंगा एडिटिव इनवर्स मालूम एडिटिव इनवर्स ऑफ मैट्रिक्स ए दे की दन सुमरा एलिमेंट्स सी दे एलिमेंट्स सो तमाम अलामत मंग चेंज को दे 3 अलामत जमंग सरा प्लस दे दा माइनस 3 दे 4 अलामत जमंग सरा जमा 4 दे दा माइनस 4 शी द 6 अलामत जमंग सरा जमा 4 दा माइनस 6 शी और 2 जमंग सरा जमा 2 दे दा माइनस 2 शी नो दा जमंग सरा एडिटिव इनवर्स ऑफ मैट्रिक्स ए उस दे मतलब दारे का चरता जमंग सरा दा द्वारा मैट्रिक्स न मंग जमा को न देना पर आंसर के जिका मैट्रिक्स राजिया बा नल मैट्रिक्स जीरो मैट्रिक्स पे बदी क्वेश्चन के मंगता पार्ट सेकंड राकले मैट्रिक्स बी रे जमंग सरा ए माइनस ए बी माइनस सी ए माइनस बी एल एम एन और मंग तो वही दे मैट्रिक्स बी तासो एडिटिव इनवर्स फाइंड के एडिटिव इनवर्स चे मंग फाइंड को जिसमें एलिमेंट्स सी दागे अलामत मंगा चेंज को बदल बुक द बी चे कम दे अलामत जमंग सरा प्लस दे दा माइनस शी द ए अलामत जमंग सरा प्लस दे दा माइनस ए द ए अलामत जमंग सरा माइनस दे दा प्लस ए शी द ए अलामत द बी अलामत जमंग सरा प्लस दे दा माइनस बी शी और द सी अलामत जमंग सरा माइनस दे प्लस सी बशी द ए अलामत जमंग सरा जे कम दे जमा दा माइनस ए शी और द बी अलामत जमंग सरा मन पिरे दा जमा बी शी और द एल अलामत जमंग सरा प्लस दे दा माइनस एल शी दा प्लस दे माइनस एम बशी एन जमंग सरा प्लस दे माइनस एन बशी नो दा जमंग सरा माइनस बी दा जे कम मैट्रिक्स ते दा जमंग सरा द मैट्रिक्स बी एडिटिव इनवर्स ते उस चे कलम मंग दा द्वारा मैट्रिक्स न जमा को दा ऊपर रिजल्ट के मंगला नल मैट्रिक्स या जीरो मैट्रिक्स राल के द एक्सरसाइज आखिरी क्वेश्चन नंबर 14 दे पदे के मंग दा वे शो दैट द फॉलोइंग मैट्रिसेस आर एडिटिव इनवर्सेस ऑफ ईच अदर वे तासु दा ओ खाई च लांदे मैट्रिक्स न द योबल एडिटिव इनवर्सेस दी लांदे जे मैट्रिक्स न दरकले शिविरी दा द योबल एडिटिव इनवर्सेस दी नो चे कलम मंग दा खबरा शो को चे जमंग सरा दो मैट्रिक्स न द योबल एडिटिव इनवर्स दी कने दी नो मंग वसे कार को मंग बदवाना मैट्रिक्स न जमा को कब द जमे पर रिजल्ट के जमंग सरा
نل میټرکس یا زیرو میټرکس راغی نو موږ ته به دا پته لګي چې دواړه میټرکسونه د یو بل اډیټیو انورس دي او که چېرته زیرو میټرکس یا نل میټرکس رانغی نو بیا موږ وایو چې دا د یو بل اډیټیو انورس نه دي. پارت 1 کې موږ له میټرکس A راکلی دی یو رو میټرکس دی 1 - 2 3 میټرکس B راکلی -1 2 -3 او موږ ته دا وایي تاسو شو کوي چې میټرکس A او میټرکس B د یو بل اډیټیو انورس دي که نه دي نو موږ به دا دواړه میټرکسونه جمع کړو. که نل میټرکس جواب راکړو زموږ سره به دواړه میټرکسونه د یو بل اډیټیو انورس شي. نو موږ میټرکس A او میټرکس B جمع کوو. میټرکس A به اول ولیکو 1 - 2 3 او پلس بیا میټرکس B ولیکو -1 2 -3. اوس موږ څه کار کوو کرسپونډینګ الیمنٹ به یو بل سره جمع کوو. ایډیشن دی د 1 کرسپونډینګ زموږ سره -1 دی 1 + -1 -2 کرسپونډینګ 2 دی او د 3 کرسپونډینګ دا -3 دا دواړه به جمع کوو. اوس که موږ وګورو A جمع B دا زموږ سره جمع 1 - 1 دواړه چې زموږ سره جمع شي دا دواړه به کټ شي 0 جواب به راشي. -2 جمع 2 دا د یو بل اډیټیو انورس دي د نه هم 0 جواب راشي اډیټیو آیډنټیټي دا دواړه هم د یو بل اډیټیو انورسز دي نه دې دواړو نه چې کوم انسر راځي دا هم زموږ سره صحیح 0 به راشي. نو تاسو وکاتو چې کله موږ دا میټرکس A او میټرکس B جمع کړه د دواړو نه چې کوم انسر راغی د جمع په نتیجه کې چې کوم انسر راغی دا انسر زموږ سره څه شی نل میټرکس راغی. نو موږ ورته دلته ولیکو چې سینس A plus B is equal to null matrix. O mean null matrix. The matrix A او matrix B چې موږ جمع کړو جواب کې موږ null matrix راکو. So A and B دا A او B matrixونه چې کوم دي are additive inverses. Additive inverses of each other. نو زمونږ سره میټرکس A چې کوم دی دا اډیټیو انورس دی د میټرکس B او میټرکس B چې کوم دی دا اډیټیو انورس دی د میټرکس A. همدغه شان چې زمونږ سره یو بل اگزامپل موږ راکلی میټرکس C دی A - B - CD او میټرکس D دی -A B C او -D. موږ ته وایي تاسو شو کوئ چې دا دواړه میټرکسونه د یو بل اډیټیو انورس دي که نه دي نو موږ به چې کله دا شو کوو نو موږ به دا دواړه جمع کوو C جمع D. C او D چې موږ جمع کوو نو موږ به کرسپونډینګ الیمنټ یو بل سره جمع کوو. د A کرسپونډینګ زموږ سره -A دی نو A + -A د -B کرسپونډینګ زموږ سره B دی دا دواړه به جمع کوو. د -C کرسپونډینګ زموږ سره C دی او د D کرسپونډینګ زموږ سره -D دی دا موږ جمع کوو. نو C جمع D دا دواړه چې کله موږ جمع کوو نو A او -A دا دواړه به یو بل سره کټ شي ځکه دواړه یو بل اډیټیو انورسز دي. دینه به 0 جواب راشي -B او جمع B به کټ شي 0 جواب راشي -C او جمع C 0 جواب D او -D 0 جواب. نو چې کله موږ C او D دواړه موږ جمع کړو د دواړو نه چې کوم انسر راغی انسر زموږ سره یو نل میټرکس دی نو لہذا زموږ سره میټرکس C او میټرکس D د یو بل اډیټیو انورسز دي. موږ ورته ولیکو چې سینس C plus D is equal to null matrix. Matrix C او D د جمع زموږ سره null matrix راغی. So matrix C and matrix D are additive inverses of each other. دا دوانه د یو بل اډیټیو انورسز دي. دې کوېسچن کې زموږ سره تھرډ پارت پاتې شو هغه په تاسو په خپله ټرای وکړئ. د ایکسرسایز کې چې زموږ سره څومره کوېسچنې هوم ورک پاتې شوي تاسو به ضرور دا سال کوئ او چې کوم کوېسچن باندې تاسو کانسپټ کلیر نه نو هغه بیا تاسو په کمنټ کې منشن کولی شئ. دا زموږ سره ایکسرسایز نمبر 1.3 د نیکسټ ویډیو پورې د الله پامان.